ले भई, तो सारा काम बखत तै सलटा दिया तन्नै तो। और के, बारिश आ गई थी, सारा छिटबड़ाट माच गया था। मन्नै सोची ले पहले झाड़ू पोछा कर ल्यूं और इब सब्जी बना दी, फिर रोटी सेकती हूँ। मैं तो अब थोड़ी सी बारिश आंदी, मैं घर नै भाज ले, ना तेज आ जाएगा। न्यू कर, मैं नहाऊं सूं, वो मेरे लतड़े काढ के ना धर दे, मधु कै जाके आऊंगा। मधु कै जाके आओगे? तीसरे दिन का सांग हो गया के, हैं? तीसरे दिन का के सांग होता? छोरी कै तो जाके आऊं सूं। छोरी कै जाके आऊं, छोरी कै जाके आऊं, के बात? सगी बाण सै के? ले जद तीसरे दिन उड़ै जाके बैठा रहवै। मेरे तो सगी तै बढ़ की सै। अर एक बात बता, ताऊ अर ताई मरे पाछै उसका था भी कौन? हमनै पाली सै, हमनै पढ़ाई लिखाई, हमनै ब्याही। मानू मैं, थमनै पाली है, थमनै पढ़ा लिखा के ब्याही सै, तो इसका मतलब यो थोड़ी ना तो तीसरे दिन जाके बैठ जाओगा। के खर्चा कोन लागता, नू बताइए। अरे, जो छोरी का कर्म का हो सै ना, वो ही दिया जा सै। तो उसका है ना, बार त्योहार दे द्या, तीसरा दिन का सांग कोनी होगा। और नू बता, मैं घर नै जाण की कह दूं, जब तो तेरा जोर पड़ जाए, माथा में 70 तोड़ी घेर ले है। तेरे ना घर नै जाए किस तरह काम चालैगा आड़ै? हाँ, तो एक काम करया कर, मैं चली जाऊं, उसनै ही बुला ले, उन्नै राख ले, ठीक सै ना? बने होने, दिमाग खराब ना करे ना, मान जा। क्यों मान जाऊं? जा तू, और फिर देख ना घर में कलेश मचाऊं तो। हाँ, बस कलेश ता गावै भी के है। अरे आराम आराम तै बोल्या कर, बाबू भी सुणै सै। सुन लेण दे बाबू नै, के गलत बोलण लाग रही हूँ? एक काम कर, सारा ढूंढ खाली कर दे उसके पीछे। ढूंढ खाली करण आली कौन सी बात सै? छोरी का लिया दिया तो मेरा कोनी कितै अड्डा आ ज्या। आ रहा है अड्डा, जाके ना अपणे खेत में काम कर ले। मन्नै तो खेत में काम करणा सै, अर तू क्यों करी कराई पे पाणी फेरण लाग रही सै? आज तन्नै गली की 100 लुगाई सराहवैं सै, अक देख चंद्रपाल का छोरा अर बहू किसे सैं, छोरी कै ना तीसरे दिन जा हैं, संभाल करें सैं, पूछा ताछी करें सैं। तो तीसरे दिन जाओगा तो तारीफ तो आपे ही करेंगी। फिर माणस नै भलाई लेणी चाहिए, ना कि बुराई। ठीक सै, किमे कर ले, करणा हो कर ली। कर लूंगा के, वो बैग तैयार कर दे अर दो सूट घाल दे छोरी के, एक उसकी सासू का घाल दे। सासू का इब जरूरी है के? बावली, तेरी माँ नै बड़ाई सै उठै, हैं? उसकी सासू तेरे नाम लेगी वैसे, हाँ। ठीक सै, घाल लूँ हूँ। मैं नहा लूँ? हाँ, नहा ले। पहले सूट घाल दूँ कि रोटी बना दूँ? पहले तू बैग तैयार कर दे, मैं रोटियां की टाल कर दूंगा। हाँ, मधु कै जा खाओगा। फिर मेरी बाण है। ले भाई, गर्मी हो रही, नहा लिया। बाबू। हाँ। या बाल्टी मन्नै दे दे। के करेगा तू? नहाऊंगा। नहा के कड़ै जागा सवेरे पहली? मधु कै जाऊंगा। ओहो, मधु कै जागा? हाँ। जब मैं भी कहना था, मैं छोरे कई दिन हो गए, फेट आ बाहर। हाँ, फेटने जाऊँ हूँ। एक काम करिए, मिल भी आइए, और जब 5-4 दिन घाल लेना है, तो छोरी नै ले भी आइए। बाबू, घाल लेंगे तो ले आऊंगा, और घणा सा धक्का मैं भी कोन करूँ ना, पर मेरी मौसी बीमार सी रहवै है। ठीक सै भाई, बूझ लिए, जब भेजे ना तो ले आइए, और धक्का करिए ना। और एक काम करिए, दो चार सूट लीजिए छोरी के बढ़िया बढ़िया, और देख के खाली हाथ चल्या जा। बाबू, किसी बात करण लाग रहा है? छोरी कै राजी खुशी जाऊँ हूँ, कांड में कोन जांदा मैं। अर मन्नै इतना तो ज्ञान सै ये। अरे तू बावला है सै, क्यों कहा बाबू भूल गया मैं तो, मेरे तो याद कोन रही। भीतर तेरी बुढ़िया ने कह दी थी, मेरे को दो सूट मधु के अर एक उसकी सासू का घाल दे। हाँ, ठीक करया तन्नै, नू तो समझदारी की बात करे तू। समझदारी, मैं नहा लूं। नहा ले, तू नहा ले, तावळ लाग रही सै, नू कोनी। तू भीतर जा, चाय बनवा के पी ले, इतने मैं नहा लूं। बैठक में बैठा हूँ मैं। देसी का। सुणै है के? ते मेरी कड़ै बड़ रही है, फेर नू कही मेरे ती बताई कोनी ना। हाँ, बड़ण नै के, गुफा में बड़ूं थी मैं, बरंडा में बैठी थी। बरंडा में बैठी है, तन्नै बेरा भी है गाम में के हो रहा है? के हो गया? कोई रोला राला तो ना हो गया? अरे यार, रोला नहीं सोचे, एड्डी बात मेरी तोड़िए लिया होगी जबान पर। तो बताओ, ऐसा तरीका तो सै। मैं नू कहूँ था, गाम में कैंप ला रहे हैं, आंख्यां नै देखणी आ रही है, अर मैं तो दिखा आया, तू भी दिखा आया, अर ना तो फिर तू कही मेरी आंख्यां में तारे टूटा, सारे नै कहे जा है, वो छोरा तन्नै बहनी लेके भाजगा। अरे गाम में यार, इस आंख देखणी है। और तो मैं के अंग्रेजी में बोलूँ हूँ? अच्छा, यो तो बहुत सुख होया, मन्नै लेके चाल। देख किसी बात करे, अपणे सरकारी स्कूल में आ रहे हैं और साबत गाल के लपड़दा पड़ रहे हैं, लुगाइयां गैल चली जा। फिर मन्नै तो ऐसा लागे सै, धुंधला धुंधला सा दिखे सै, वो चश्मे चश्मे भी लगा दे सै के? ओ तेरा जुल्म हो जाए, तेरा घर आए बैद बन की, अगले देख के बता देंगे, इसे चश्मा चढ़ेगा, आंख बनेगी। ठीक सै तो, छोरा आ जा सै, मोटरसाइकिल पर बैठ के जाएंगी। ओ छोरा के बेरा कोड भरा होगा, इतने वो चले जाएंगे, फिर हंडे जेड़े फर फर कर दी। तो इतनी दूर पाई चाल्या जा सै के, गोडे दुखैं सैं। पाई चले गया तो गुण जा, तेरे तो बड़ी बड़ी जाण लाग रही सै, और मैं भी जाए के आया सूं। तेरे तो किमिन के बड़ाए होऊंगा मैं। उसने कह देना। किसने? वो सुरजा आला छोरा नै, मन्नै बिठा के ले जाएगा। सुरजा आला छोरा घरां पाओगा? सूरज आला छोरा तै मैं जाऊंगा तो आधे में तो चले आएगा, न्यू समझ ले, दो डंग आगे और भरनी है। बावली बात नहीं करया करते। अर मैं तो न्यू कहूँ, भागवान माणसां के काम हो, जो गाम में गाम में कैंप लवा दे हैं, ना तो बूढ़े ठेरां नै मुश्किल हो जा, शहर में के जाया जा सै। या बात भी सही। तो फिर आधा तो घणे तो बालक कहे के सर आधे कोड़ी, माँ बाप की सोचे भी कोनी ना। ब्याणी ताई कुण लेके जा सै, हैं? वो उड़े बेचारे बैठे बैठे कुर्रियाए जा, ले चालो रे, ले चालो रे, वो न्यू कहेगा यो ले जाएगा, वो न्यू कहेगा वो ले जाएगा। तन्ने कोनी बेरा, आज वा बन रही है। शुरू में रामायण आई ना, जब दादी आई थी मेरे लिए माँ धोरै, न्यू बोली, आए सुरती तू के करे है? बोले, बेबे किमे ना, घर का काम करे। बोले, बावली, घर का काम तो रोजे करां, घरां आराम आ रहा, चाल देख के आवांगे। तो कहने का मतलब, इब तो घरां आ रहे हैं। सही कह। है ना? अर जाके आँख अपनी चेक करवाया, बढ़िया रहेगी। किमे पीसे पैसे भी लागे सै? किमे को लागे ना, सिर्फ जाना है। क्या हो गया? अरे मनदीप, पर्ची भी कोन लागे? बता दे भाई ने। क्या हो गया बाबू? अरे वो आँख चेक करने लाग रहे गाम में रे। आज गाँव में कैंप हाँ, तो फिर इतनी माँ ने समझा देने का, पीसे कोन लागे, पर्ची भी कोन लागे। ए माँ, बावली माँ, कैंप में कोई रुपया कोन लगे, अरे फ्री में देखें। अच्छा। हाँ, और दवाई भी धोरै तै दे के जांगे। अरे एक बात और है, तेरे बतो के बेरा रुपये ले भी ले। क्यों, मैं क्यों दूंगी रुपये जी, किसे पै ना लेंदे तो। अच्छा, मेरे बाबू तेरे मजे ले सै। अच्छा। अरे तू जमा बावली सै। फिर बेटा एक काम करा ना। हाँ। मोटरसाइकिल पर बिठा ले चाल मन्ने। हाँ, मोटरसाइकिल पर ले चालूंगा तन्ने, क्यों रोटी टुका खा लिए, लंबी लाइन लग रही, कई बार लग जाएगी। दो रोटी मैं तो घाल ए ले चालूंगी, पाछे नै बैठ के। हाँ, उड़ा कड़ा ले जाएगी गाँव की, हाँ, मतलब। मेरी बात जमा बावली सै बाबू। बेटा, लैण में तो मैं आगे अड़ जांगी, सारियां के बड़ जांगी बीच में। न्यू कोई ना बड़न दे, रोला ही काम हो जाए, उड़े छोरे दे तुड़वा दी, तेरा किमे ना बिगड़ा। एक बात बता माँ, तू आगे बढ़ जाएगी, अगले आ रहे वो भी किमे आँख पल्ला दिखाण खातर आ रहे होंगे। आई जाएंगे बस, शाम ताई कह दूंगी गोड्यां में दर्द सै। और जाओ। सब ना तावल हो सै, इस तरह तावल सै न्यू। ठीक सै भाई, खा ल्यूं सूं मैं रोटी, फिर चालांगे, हैं? हाँ, ठीक। तू भी खा ले बेटा। न्यू को था, रोटी तो खा लोगे माँ बेटा, मेरी भी जात बूझ ले, मैं भी घर में हूँगा। पहले तेरी रोटी घाल के ले आऊंगी, पाछे के बना साग सूग? आज बना राखी सै दाल। दाल? हाँ। के हरियाणा दाल, दाल। बीमार सां किमे, ढंग की सब्जी बना लियो, कोई भिंडी भिंडी बना लिया करो। टमाटर की चटनी सै, वा खा लिए फिर। ठीक सै, ले दे। अरे काम, गोडे पर देखो। दाल रोटी खाओ, प्रभु के गुण गाओ। और रहन दे, तू गाने गाण ना रहन दे, तू टूक घाल लिया, पेट में पड़ जाएगी मैं। सुना है के? हाँ। ले रोटी खा दे, रोटी खा लेगी अर माँ नै लेके जाऊंगा मैं स्कूल में। स्कूल में के करण? अरे स्कूल में आज कैंप लग रहा है, डॉक्टर आ रहे हैं। अच्छा, फिर माँ ने लेके जाओ तो मन्ने भी ले चालियो ना, मन्ने भी दिखा लाइयो एक बार। तेरे की दिक्कत होगी? मेरे जाड़ में दिक्कत रहने लाग रही है। ठीक सै, डॉक्टर साहब ढाल के आ रहे हैं। और रोज एक एक गोली ले लेके दर्द ना ठीक करूँ सूं, फिर उल्टा फिर हो जाए। कोई बात कोनी, तू भी चल पड़िए। के माँ है तो कोनी? माँ आड़े सै, वो माँ अर बाबू दोनों कट्ठे बैठे हैं। इबे आए होंगे तो घेर कान जा रहे थे। मैं न्यू कहूँ था, सांझ काल तू मेरे गेल खेत में चालिए। खेत में? मैं के करण जांगी? अरे बाड़ी में नरी साटी जाम रही है, और ऊपर का सारी साटी फिर गई तो बाड़ी बाहर कोनी लिकड़ेगी यार। ठीक सै तो चाल पड़ूंगी। दोनों है मोटी मोटी दाती ते सारी काढ़ आवांगे। ठीक सै। हैं? ना मैं एकला दुखी हो लूंगा। ना चाल पड़ूंगी फिर मैं, फिर माँ बापू तै कह दियो। हाँ, कह दूंगा, कोई दिक्कत कोनी। न्यू है घर आला काम माँ संभाल लेगी। और आप दोनों तौले ना कि मैं तो मैं कर दूंगी, माँ की पहले आस ना रहती, फिर और घर का काम करेगी। ठीक सै, तो जा तू रोटी खा लिया। घाल लो। मधु। भाई, राम राम। राम राम। ठीक सै के तू? ठीक सूं, तू बता, एकदम नू बताई भी कोन तना आवे है। अच्छा, मैं पहले चिट्ठी करूंगा, अक मैं आऊं सूं उस दिन, वो बताऊंगा जिद इस घर में पां टेकूंगा, हैं? ना, ना, इसी कोई बात कोनी भाई, फिर भी नू था बता दे रे मेरे ती। अच्छा, के बनावे तू इसा? जो तू कह वो ही बना दियो। अरे मेरी लाडो, मैं खाण पीण खातर कोनी आया, मैं तो तेरे तै मिलण आया सूं। भाई, वो तो मन्ने भी बेरा तू मेरे ते मिलण आया है, फिर मन्ने इस बात का भी बेरा है, तन्ने मेरे हाथ की बनी हुई चीज बहुत अच्छी लाग्या करे। फिर बेबे, तन्ने इस बात का तो बेरा है, जब घर में सब्जी बना ना, तो भी तेरी याद आवे है। अच्छा, नू बता, मेरी भाभी ठीक सै? हाँ, जमा। चाचा? जमा ठीक ठाक है। तेरा चाचा तो न्यू कह था, जब मधु 5-7 दिन आ जा तो ले आइए भाई। भाई, जाण का तो टेम कोनी, बाकी तू तेरी मौसी तै बात करके देख लिए, क्योंकि वो खेत ख्यात का ही तन्ने बेरा हो थोड़ा बहुत, नाले नूले का, बाड़ी बूड़ी बो राखी है ना। सही कह सै बेबे, घरां में तो काम होया करया करें, और काम करेगी तो उठाए न्यू सै, धर्म सा बण्या रह सै। और हाँ। ते खाड़े बात लगा लिया, आजा बैठ जा, चाय बनाऊं तेरे खातर। मौसी और मौसा कड़े जा रहे हैं? भाई, तेरा मौसा तो बैठक में बैठा होगा, और तेरी मौसी कैंप में जा रही है, वो आँखें वाला डॉक्टर आ रहा होगा, उसती दिखाण। हाय बेबे, पर डॉक्टर नै आँख दिखाण जा रही, कदे वा तन्ने आँख ना दिखा दे। ना रे भाई, इसी बात ना करे, मेरी सासू तो बहुत अच्छी सै, बिचारी बेटी की तरियां राखै सै मन्नै। अर इब तक तो इसा कुछ होया कोनी है, अक वा मेरे ती किमे कहवै, आगे की आगे देखी जागी। हाँ बेबे, मैं उसमें राजी थोड़ी हूँ अक आड़ै किमे होवै, मैं तो मजाक सा कर रहा था, तू जमा ए सीरियस होगी। चल कोई बात ना, तू बैठ, मैं चाय बना के ले आऊँ। ठीक सै, मैं मौसा गेल करूँ बात, तू इतने चालिए। ठीक सै। मौसा, मौसा, राम राम। ओहो, राम राम, राम राम, अशोक। हाँ। और बेटा? हाँ, ठीक सै। हाँ, ठीक सै। हाँ, ठीक ठाक भाई, तेरी सुणा। बस। मैं भी न्यू कहूँ, आज ये बादळ क्यों हो रे? हैं? मन्नै के बेरा अशोक आवै। हाँ, मैं काला हूँ जित कहोगे। ना बेटा, काला क्यों है? अर काला तो माणस नै भीतर तै नहीं होणा चाहिए, रंग रूप तो दो ही आए हैं। अर श्री कृष्ण भगवान भी तो काला ही था। हाँ, ठीक है मौसा। और अच्छा, सुना। खेती बाड़ी किसी की लाग रही है? खेती बाड़ी भाई बढ़िया लाग रही है, तो राम जी नै मेहरबानी कर राखी, थारै बरस्या के नहीं? हाँ, वही सै बूंद, बाजरा छिड़कवाया सै दिखा। पर मेरी मौसी आँख्यां के हो गया, कम दिखण लाग्या के? हाँ, वो कह थी, बोले आँख्यां में दर्द सा भी रहा है, तारे टूटे धुंधला ना दिखै है। फिर मखा कैंप लाग रहे हैं, चेक करवाया जाएगा ना। अच्छा। और के? और तेरा बाबू ठीक सै? सही, जमा मौज में। बस। सेवा करया करो तेरे बाबू की भाई। न्यू है, तेरी माँ तो देख सै कोनी। अरे थारा ही सहारा सै उसनै। इब रिटायरमेंट है, पाछै कोई काम कोनी करवांदे, घर ना रह सै, खेती बाड़ी का मैं संभाल रहा हूँ, सुथरा काम चल रहा है, सारे दिन ताश पीटै हैं। न्यू तो मैं कोनी कहूँ। हाँ। न्यू कहा करै माणस काम करता रहे, हांडता फिरता रहे तो हाड गोडे ठीक रहे, और बैठ्या बैठ्या तो जुड़ जाए माणस। ना। जो मन्नै देख ले, मन्नै किमे को करण देना। हाँ। मैं बैठ गया जमा। सही कहा मौसा, ना इब भी धक्का कर रहा था, बोल्या, ल्या, मैं जा आऊंगा छोरी के, मैं चौधरी तै मिल आऊंगा, चौधरण तै मिल आऊंगा, और छोरी ले भी आऊंगा। अरे, यो काम तो बढ़िया कर दे, मिल भी ले आए। चलो कोई बात नहीं, तू आ गया, फिर आ जाएगा। मौसा, बाइक चलाणी कोनी आवै, बस हम पड़दा रड़दा आवै। भाई, बाइक बुइक हमनै तो चलाणी आई ना कदे यार, ना आवै। हाँ। ये आएगी तेरी मौसी। राम राम जी, राम राम मौसी। आ जा। हाँ, ठीक ठाक मौसी। ये देख ले, छोरा आंदे तन्नै बूझ जाए, बोले, मेरी मौसी कड़ै गई। हाँ, चेक करवाए मौसी? हाँ, चेक कर आई। हाँ। कर आई के? करवाए? हाँ। हाँ। फिर के बताया? दवाई भी दे दी। हाँ। जाला सै, मोतिया उतर रहा सै, बणेगी। बणेगी? ये तो करड़ा काम हो गया। मन्नै तो आड़ै आड़ै काम चल जाए, ये तो भैणी जाणा पड़ेगा तन्नै। ये बात तो पहले ही कहूँ थी मैं, मन्नै धुंधला धुंधला दिखै सै, मेरी आँख बनवाणी पड़ेगी। दवाई तो दी सै घालण की। मौसी, आँख तो बनवाणी सै, अर जे आँख खराब हो रही है तो बनवा लियो इब, क्योंकि मौसम भी ठंडा हो रहा सै। बेटा, आँख ऊँख तो देखी जाएंगी, कदे बणेगी जी, बण जाएंगी। अरे ठीक है, छोरा गलत कोनी कहंदा, मान ले। तू न्यू बता, घर में सारे ठीक ठाक सैं? सारे ठीक ठाक सैं। अर आँख बनवाए पाछै उठै आ जाइए घर नै, डेढ़ एक दिन उठै रुकिए। तन्नै कितनी देर हो गया है? मन्नै तो हो गया घंटा तो। फिर किमे चाय पाणी को पिया ऐसा नहीं पर? मेरा घर सै, पी लूंगा, मैं बना के पी लूंगा। चलो। हाँ। अरे एक बात और है, तू न्यू कह डेढ़ एक महीने उड़ै आ जाइए। और? इस पर घर कोनी छूटै ना। अरे बेटा, काम में सारा छूट जाएगा, मन्नै तो या चिंता हो रही सै, जो आँख बनवा ली तो मेरे तो घर का काम, डांगरां का, ढोर का, एकली तेरी बेबे दुखी हो जाएगी। किमे काम करे तो कोई दुखी ना होया करै मौसी, ठीक है? और घर की काम की चिंता है, न्यू कोनी सोचती, आंधी होके बैठ जाएगी, फिर किमे भी को दिखा, सारी उम्र का काम हो जाएगा। या भी सच्ची। हाँ, तो फिर? ना मौसा, काम करे तो एकली करके देखेगी ना, जिद्दे बेरा लगा घर में काम कितना हो सै। हैं? अरे, बतेरा करै सै। देख, छोटा सा छोरा है, किसी स्याणी स्याणी बात करे है, बहुत समझदार छोरा। म्हारा भी तो घर में एक है ना, और सारा काम डुआला है, खेत में रोटी पहुंचा के आवा। ना, बहू भली सै भाई, सारा काम साम रही है। मैं तो गया था एक बार, साबत गाँव में भलाई ले रखी है। एक बार चंद्रपाल का छोरा ही बहुत भली बहू। अरे, तेरी बेबे भी बहुत काम करे सै, और खूब सुथरी ढाळ हंसू हंसू रह सै सारा दिन, जी लाग रह सै। और राणी गांड राखण आली हो ना, तो बेटा हम ही गाड़ पावां, ना पावां। न्यू को था, ये बातां बूढ़े तो बतेरे दिल्ली छोरे की रोटी टुका खुआ दे, कह रहा कोड पर का लोड़ा है। मधु ने को, या आ गई चा, ले। माँ, आ गए तुम? हाँ। हाँ। ले मौसी दे दे चा, ले मौसी तू पी ले। और ले। ले बेटा, तू ना बेटा और ना ले, मैं कोनी पींदा। क्यों? मन्नै तो रोटी खाई थी, पर लासी पी ली थी, तम पी लो। ठीक सै। बेटा, किमे रोटी टुका बना दे। बनाऊं। अच्छा, सोनू, के सब्जी बनवाऊं? ओहो, मौसा, मैं बिलात आ रहा हूँ। बिलात क्यों? म्हारे तो घरां मेहमान सै, और मेहमान तो भगवान का समान हो बेटा। अरे मौसा, मैं तेरा बेटा सूं। कुंदरा तोड़ के ले रही, वो बना ली। हाँ, और के तो। देख ले, आदमी नू कह गयो थो, 2 घंटा में आ ल्यूं, पर इब ताई भी कोई काम कोनी। बेरो है, जाए पाछे सांझ तो करके ही आओ। अशोक है। कित बाबू? हाँ बेटा। को आए उसने? कोनी आया इब ताई। ए है। सांझ होगी, सवेरे का हाथ नू ले इब आ जाऊंगा बाबू, तावळा है। तो बाबू आपने बेरा कोनी के उनका, जाए पाछे आए हैं के? रात ना आऊंगी, देख लियो 9-10 बजे ताई। सुणना ऐसे मींह हो रहा है। अर मैं तो गुआर बुआणा था। घर के काम थोड़ी न दिखे हैं, मधु दिखे बस आगे पाछे। वो तो कोई बात नहीं बेटा, छोरी के जाया करें सैं। तो बाबू, लेकिन उसने जल्दी आणा चाहिए ना, घर में भी काम सैं। तो या ही बात तो मैं कहूँ हूँ, पर मेरी कोई सुणे भी, नाट जाऊं तो फिर न्यू हो जा, तू तो छोरी ने देख कर रो सै। ना बेटा, इसी कोई बात कोनी, बिना माँ बाप की छोरी सै, अर जा आओ ना तो उसका जी भी राजी हो जा। तो बाबू, मिलण ही तो गया था, के उड़े बसण गया था? ए बेटी, वो तने बेरा ए सै, इसा सुणना भी सै, कोई बात ही ला ले ना, तो उड़े बतौले मारण लाग जा, न्यू कोनी बेरा, घर ने बहू एकली सै अर काम भी सै। ना बाबू, घर के काम कोनी दिखते, फिर मैं किमी कह दूंगी ना, तो फिर सिर ना होगा। कोई बात कोनी बेटा, आ जा थोड़ी देर में। ठीक सै, मैं तो ट्रैक्टर आला पै जा के आऊँ हूँ, उसने कह के आऊँ हूँ, फिर तड़के सवेरे बुआवां गुआर। तो आप एक काम करो ना, फोन कर दो, जल्दी आ जाऊंगे, फिर सांझ ने बुआ लियो। ठीक सै, मैं फोन भी कर दूंगा, तो ट्रैक्टर आला ने तो कह के आऊंगा बेटा। ठीक। हैं? हाँ, नहीं तो आजकल सीजन चल रहा है, वो भी कोनी मिले दो दो दिन, फिर धरती सूख जाएगी। खुद का नुकसान करना हो उसने तो। हाँ, ठीक सै, तू कर ले काम, है। ठीक है बापू। आण दे, आज मैं बनाऊंगी इसने। मौसी, जब पाँच चार दिन घाल दे ना, तो मेरे बाबू का भी जी राजी हो जाएगा, छोरी आई सै। बेटा, इब तेरे आगे दवाई लेके आई सूं, आँख बनवा ली का तो, अर या चली जाएगी, कुण अडवालेगा मने? ना माँ, चिंता ना करे तू, कित्ते कोन जाती मैं, तू आँख बनवा, मेरे खातर तू अच्छी सै। या भी जाई राजी कोनी है, हाँ। अरे बेटा, फिर गेड़ा मार लेगी, आँख बनवा लूँ सूं एक बार। हाँ भाई, एक बार न्यू है, माँ के परहेज से पूरे हो जाएंगे ना, आँख बनवाए पीछे, फिर देख लूँ, फिर आ जाएंगे। ठीक सै, तो फिर तो मैं चालूँ ले। ठीक सै बेटा, तेरे बाबू ने राम राम दिए, और देखे सेवा बाड़ी ठीक करिए उसकी। मौसी जमा ठीक ठाक रहे सै, ये तो म्हारा सारा काम संभाल रहा है वो। भाई, बड्डा आदमी का तो सहारा होया ही करे। सौ सिख बूझे घर में, हैं? सही बात है मौसी। डर रहे बालकां के। ले। अरे रहण देता। रहण दे के। क्यों खर्चा करे सै खाम? ना तो मैं 2 घंटे और डट के जाएं, बरसात आण हो रही है बेबे। हाँ भाई, राम का भी कोई भरोसा कोनी। ठीक सै मेरे लाडो, हैं? ध्यान तै जाइए, हैं तू? बेबे, ध्यान तै जाना। हाय मधु, मन्ने तो इस छोरे का किमे नीत ठीक ना लागदी। क्यां तै माँ, क्यां तै लाग्या तने? मन्ने नू लाग्या, ये 200-200 के नोट बावली, यो आपां ने देखी जा सै, इतना खर्चा करे सै, आए त्योहार पे खड़्या रह सै, बल्कि इन त्योहार तै पहले ही 10 दिन पहले आ ली सै। माँ, फिर या तो अच्छी बात सै ना, सारे तीज त्योहार पुगाण लाग रहा अगला बेचारा, सारे फर्ज निभावै सै भाण के प्रति जो जो बणे सै। बेटी, अच्छी बात तो सै। देख, मैं लालच ना करदी, मैं तने सिर्फ इतनी समझाऊं सूं, तेरे तो सै कोनी किमे, अर वा जमीन सै ना, मने इसा लागे सै, इस छोरे का चक्कर उस पर किमे न किमे सै। ना माँ, जमीन का इसने कोई लालच कोनी, इसका बस नू सै भाई, मेरे माँ बाबू बचपन में ही गुजर गए थे, तो यो बस नू सोचे सै भाण ने कदे या चीज फील ना हो जा। ना बावली बेटी, तड़के मैं तो मर जांगी और पाछे तू पछताओगी। इसके दिमाग में किमे और चाल रही सै। ए माँ, घणा सोचे तू, इसी कोई बात कोनी यार, क्यों चिंता कर रही खामखा? ए यो इतना हेज दिखाना ठीक कोनी। ले ठीक सै, ये रुपये धर ले, जरूरत पड़ेगी तो मैं ले लूंगी। ठीक सै, माड़ी सोचिए, गौर करिए मेरी बात पर। ठीक सै। इतनी टेंशन लेगी तो ये आँख भी कोनी बनेंगी, इन पर भी गलत असर हो जाएगा ना, बेरा हो तो तने। और ऐसा, दो रोटी दे, सेक दे मेरी खातर। हाँ, ले ताती बनाऊं सूं। यो भी पानी आड़े खड़्या हो गया, मींह के बरसा है, बिघन घट गया। आ गया, घर का रास्ता दिख गया के? ले, ये 2 घंटे गया हूँ, इसा तावळा घर का रास्ता भूल गया मैं। 2 घंटे? 9 बजे निकल के गया था, टाइम देख, 5 बज रहे हैं, धारा का टाइम हो रहा है। फिर के बात होगी? उठे भाण तै मिल्या, मौसा मौसी तै मिल्या, बटेऊ तै मिल्या, लाग जाया करे रिश्तेदारी जावण ने टेम लाग जा सै। अच्छा, इसा ए 2 घंटे बतला तने, और इसा ए तू पूरा दिन बता, पूरा दिन मैं किमे न्यारा कर आया? और तो सारी बात ठीक सै, फिर तू कित सिंगर रही है आज? सिंगर के रही हूँ, तू तेरी भाण के जा आया, मैं म्हारे घरां कोन जाऊँ? ये बावली बात ना करे ने, अड़े कुण टूक सेकेगा? मैं अर बाबू दुखी हो जावांगे। लिया ओए अपनी भाण ने, बड़ा हेज पाटा था उसके प्रति। अरे हेज तो पाटा था, पर मौसी आँख बनवावेगी, न्यू बोली बेटा फिर मिल आओगी। अरे तो मेरे डेढ़ एक महीना परहेज चल लेंगे। मन्ने ना बेरा, पर मैं तो एक हफ्ता जा के आऊंगी, ठीक सै? देखे, घर ना बड़्या कोनी हूँ, दिमाग खराब ना करे ना। देख, कदे न कदे लागेगा सूत बैठेगा हफ्ते 10 दिन में, तने सांझ आली धार काढ के ने, और सवेरे फिर बखत जाऊंगे, रात रात डटाइए। इतना दिमाग चलाने की कोई जरूरत ना सै, डटकाऊंगी तो एक हफ्ता डटकाऊंगी ना, मैं जान की टाल कर दूंगी। क्यों इस घर ने उजाड़े है बावली? अच्छा, मैं घर ने रुकाऊंगी, इसमें घर उजड़ने वाली कौन सी बात होगी? उजड़्या रहेगा, और मैं लिकड़्या रहूंगा, बाबू लिकड़्या रहेगा, जाले लग जाएंगे ढूंढ में। कोई ना, मैं आके तार लूंगी। माने कोनी? ना, कोनी मानू, और मैं तो जाऊंगी। ठीक सै, जा आइए, रोण बरगा मुंह ना करे ने। फिर हाथों हाथ रोज तक ना लिखा कर तू, दो चार दिन का गैप दे, फिर चल लांगे। फिर आज चली जाऊंगी तो क्या दिक्कत हो जाएगी? हारा थक्या आया सूं, गुआर बुआणा सै, घणे काम सै, माड़ा सा ठलका पड़ती काम। अर तन्नै छोड़ आऊंगा। वैसे फिर राजी है? ठीक सै, कदे बाद में ना पलट जाइए। ना, ना। चा बनाओगी के? के मना याले बोले कोनी या तो। यो डंडा पाट जाए तो ठीक हो जाए, ना तो ये बेल न ले रहेगा। और हूँ तो देखा तो देख, बेल तो तैयार होगी। कहूँगा आज बालकां ने थोड़ी धूप धाप खे दें इसका मैं। एक आधी लागी भी सै के? हाँ, इब्बे लागी, इब्बे नु है, बेल वो निपटान तो सै, हो जाएंगे। हाँ, ना लग। हाथ ना मारे, ये फूल झड़ जाएंगे। नु कहूँ था, ये मैं थोड़ी धूप सी खे दे। नु है आड़े को राह का काम सै, ये फूल कोनी गंदा है। मैं तो न्यू कहूँ सूं, ये घणी लागेंगे, कितनी खावांगे आपां। ओ तेरा भला, यो गाम बस्या कोनी, मांगते पहले फिर के। बांट देंगे और के। बांट दिए, किम्मे आट कोनी ना, नुकारो है, मैं तो सीरो है। मैं तो तेरे धोरै काम आई थी, पावै कोनी, कदे पंचायतां में चल्या जा सै, कदे चौतरिया पै जा बैठा सै, कदे कित्ते जा बैठा सै, घर नै भी ध्यान कर लिया कर माड़ा थोड़ा। तेरहवीं बात बेरे कड़ा ठा के ल्याओगे, बोला कदे चौतरिया पर, कदे पंचायतां में जाके बैठ जा, मर्द माणस बणे रहा है। हाँ, तू बता, तन्नै के काम हो गया? आँख बनवाणी कहंदी होगी, मंदिर में ले जा गेल, और आँख बनवाया आपणे। आँख्यां की ना कहंदी, और के आँख्यां के तो डॉक्टर ने बटेम दिया सै। अच्छा, दवाई घाल्या करे? हाँ, चल। न्यू कहूँ थी, यो छोरा अशोक आवै सै, बहू वाला भाई, मन्नै किमे अच्छा ना लागदा। किसी बावली बात करे है? अरे भाण का भाई आया करे। अरे एक बात, तन्नै तो राजी होणा चाहिए, आजकल सगे भाई भी कोनी आंदे। अरे यो चाचा का छोरा, कोई बार त्योहार रुका कोनी, जिब्बे आया खड़्या हुआ। यो बार त्योहार रुका कोनी जिब्बे तो, अर चाचा का छोरा सै, वाए तो बात सै। वाए बात सै। हाँ। मेरे समझ तै बाहर है सैनी, ऊपर को जा बात के कह तू, किमे गहराई तै समझावै ना। देख मेरी बात सुण, अपणा मधु का तो किमे सै कोनी गेल। अर रही बात इस अशोक का चक्कर काटण का, यो ए कारण लागै सै, अक या मधु वाली जमीन हड़पेंगे। थूक दे मुंह मत, के सुथरी बोली है। अरे बढ़िया सै, आया जाई राखे हैं अर मान राखे हैं जाई का भी। अर कितने तावले तावले आवे हैं, तन्नै न्यू बेरा है। और बहू देख ले अड़ोस पड़ोस में, उनके भाई आंदे कोनी, साल साल भर हो जाए। ये तो सोचूं सूं, अक यो बार बार चक्कर क्यों काट रह्या सै? एक बात और है, या दुनिया भी को ली पड़न को दी। जब ना तो आवे तो न्यू कह दे, अक इसके चाचे ताऊआं के भाई सैं, वे कोनी आंदे, अर आण लाग जा तो यो बेईमाना खड़्या हो जा है। न्यू कोनी सोच्या करे है, किमे तो अच्छी भली सोच्या करो। अरे न्यू क्यों सोच्या करे तू? अर तेरे क्या सै, जमीन उनकी, वे जाणे। अच्छा, तड़कै बहू नै किमे ना चाहिए के म्हारी नै, हैं? चाहिए, आग लाण लाग रहा है, सारे नेम तो पुगाण लाग रहा है। जिस टाइम पर जमीन नाम करवा लेंगे ना बड़ो बाड़ो की, पाछै आड़ै फटकै भी ना आगे। जो चीज होई कोनी है, उसके बारे में क्यों सोचण लाग रही है? अर अपणा दिमाग खराब करे तू बावली। ठीक सै, तम तो मानो कोन्या, हैं? अर मन्नै यो ठीक लाग ना रह्या काम इन्हां आला। एक बात बता, जै मान ले आप बहू नै किमे कहवांगे या उननै किमे कहवांगे, सुथरा लागेगा? बड्डे स्याणे माणस हो, बात नै बणाया करे, बिगाड़्या कोनी करे, अपणे ऊपर जिम्मेवारी है यार। अर तू तो समझदार सै, उल्टी बात क्यों दिमाग में ले रही है? समझाण का अपणा फर्ज सै बहू नै। अर रही बात अपणा काबू साचा अच्छा हो सै, इसे सै ते जमीन करवा के मधु का नाम, फेर देखां सीधे कोथली लेणी है तो। सोच के देख। सैनी, तन्नै तो मैं भी धर्म संकट में गेर दिया। किमे धर्म संकट कोनी, आदमियां नै आजमा के देखां जिब्बे बेरा पाटै। इब तो या सारी जमीन नाम करवा दे मधु का, जब मधु की सै, अर फेर ये आवे, भाती आवे, छुच्छकी आवे, कोथली सीधी ले आवे, सारे मान सम्मान करे, बार नै त्योहार नै थारे भी म्हारे भी, जिब बेरा पाटै अक हाँ, जमीन खातर ना करे थे। चलो ले ठीक सै, आगे आगे देखी जाई, दिमाग को बोझ नहीं गेरया करते। के करण आई तू? मैं तो गोबर गेर के आऊं सूं। तो फिर गेरया गोबर, बातां में लायक की, देख के बेफालतू की बात करी है। हूँ तो पवन ठीक कही किसे नै, अक बोल्या लुगाई बरगा तो वजीर नहीं, जब बदकार ना हो तो, जुए जिसा खेल नहीं, जै हार ना हो तो। अरे भाई, आगे आगे देख जा, अपणे के आंट ला, क्यों खामखाई बातां में पड़ रहे। के सोच विचार में बैठी है? आगे के? आ गया। सोच विचार में के, खेत में जा रहे थे? और के, न्यू डांगर बड़ जाए यार, नुकसान हुआ है। ठीक। और आप तो काल जो बाजरा बोया था, उसके ऊपर मींह बरस गया, बेरा ना जामेगा कोन जामे। राम भी आडे काम करे सै, बरसण के टाइम पर को बरस्या ना, री भी सारी खेती नै खराब कर देगा। न्यू कहा करें, यो है तो देण आला, यो लेण आला, वा थाली में काट, घाल्या घुल्या काट ले। बिल्कुल। मैं न्यू कहूँ थी किमे बात करणी है मन्नै। बात करणी है? बात करण खातर तन्नै इतना कुकर सोचना पड़ गया? बात इसी है। बात इसी है? वा मेरला भाई कोनी आया था के? हाँ। अशोक। हाँ। तो वो जब गया ना, मेरे तै अर माँ तै 200-200 रुपये दे गया। तो माँ उसके जाए पीछे माँ नू बोली, बेटी मन्नै यो आवै सै, मन्नै किमे खोट लागै सै इसमें। मैं कहा, इसमें के खोट हो था माँ? नू बोली, लालच में आवै सै, इब मेरा तो भाई भुई सै कोनी, जो भाई मेरे हिस्से की जमीन जो सै वा। अर माँ नै नू लागै सै कि उसका लालच में आड़ै ये सारे तीज त्योहार पुगाण लाग रहे सै। माँ तो बावली सै, न्यूए तो छोटी छोटी बातां की ना लेगी पड़या कर माँ की। मन्नै भी कही थी माँ, इसी तो कोई बात कोनी, फिर भी माँ नू बोली, ना बेटी, मन्नै तो पूरा शक सै इस बात पे। तो या बात दिमाग में घूमण लाग रही सै मेरे। बेरा के है, हर चीज के डबल अर्थ हों। नू तो है ही। तो अपणा नै सोच समझ के चलना चाहिए। अर माँ की सारी बातां ना घोल्या कर तू। माँ तो आधी न्यूए बावली बावली बात करी जा। कही तो मन्नै भी नुए थी। फिर बेरा है ना, माँ कभी कड़ै तै या बात एकदम आके टपकी सै। आज तो पहला ना आई, भाई तो पहला भी आया करदा। कोई नहीं देखे, और तो कोई है कोनी। ये बस हो रहे हैं। ये उन्हें के बारे में तो गलत सोचेगी, अर माँ गलत सोचेगी, तो कुकर बात बनेगी? ना, मैं गलत कोनी सोचदी। अर वो तो बेचारे सगे भाई तै भी फालतू निभाण लाग रहे हैं। कदे महसूस ए ना होण देते कि मेरा भाई कोन्या, मेरे खुद के माँ बाप कोनी। कोई बात कोनी, तो सारी बातां ना घोल्या कर, के माँ ताईं मैं भी समझाऊंगा, ठीक सै? हाँ, कर लियो इस बारे में बात। नू है, कदे भाई आगे भी कदे जिक्र कर दे, वो आवे, कदे उसनै धमका दे, माँ का स्वभाव का तो बेरा है थमनै। ना, कोई बात कोनी, मैं कर लूंगा माँ तै बात। ले, मैं रोटी घाल दूं के? रोटी कोनी, पहले तो थोड़ा नींबू पानी बना लिया। रोटी की तो भूख ए कोनी जमा, तिस तिस लागे कसूती है, नरा पानी पिया जा। गर्मी इतनी हो रही के, ले नींबू पानी बना के ले। बना ले। नहा धो ले इतने। ठीक सै, या माँ भी जमा बावली सै। बिना काम में छोटी छोटी बात इसी कह देगी, वहाँ धरी जा ना ठाई जा। अरे मनदीप, अब तो भाई तू बार करे आ खेत में। ए माँ, मन्नै तो घणी बार होगी खेत में ताईं, तू भी उनकी जा रही थी। कई बार होगी? और रोटी राटी खा के फिर मैं हाल है, थोड़ी देर आराम कर लिया। ठीक। गर्मी ज्यादा हो रही है आज तो। गर्मी तो बेटा रोज ही होया करे, आज के नई हुई सै। फिर बेटा माँ नै एक बात करूँ थी तेरे तै। हाँ। अर मेरे मन में कई दिन तक घूमण लाग रही सै। अरे तेरे गैल ना बतलाऊंगी तो किसके गैल बतलाऊंगी? मन्नै भी तेरे तै बात करनी थी। पहले नू कर, तू तेरली बात बता। मेरली सुन ले बेटा, मेरे आली सै काम की बात। हाँ। समझ में। देख, अपणा बहू सै, पाछै नै किमे सै नहीं इसके, अर इसका जमीन नाम सै ही, रही खुई, उस जमीन का खातर वो कलिया चक्कर काटै सै इसका भाई। तो मन्नै तो न्यू लागै सै कि बार बार का आणा किमे ठीक सा ना लागदा। आए माँ, एक बात बता, छोरी उनकी, जमीन उनकी, अब इनके मतलब सै? तू बावला ए सै के बेटा, छोरी थी जिब थी, इब या इस घर की बहू सै, अर बहू भी म्हारी, अर जमीन भी म्हारी। तू माँ जमा बावली बात करे, मन्नै भी तेरे तै या बात करनी थी। ले माँ। ले चाल के पानी पी ले पहले तो तू। पानी तो पी लिया मन्नै, बात सुन बेटा, स्याणी बात बताऊं सूं। तू भी बैठ जा। बैठ जा बेटी। तेरे आगे बात करूंगा मैं, जो बात करनी ही। पाछै नू कहेगी, मेरे आगे किमे बताई ए कोनी। हाँ बोल माँ, तू तेरी बता पहले। मैं न्यू कहूँ सूं बेटा, बात कहूँ सूं स्याणी, आगी समझ में? इब तम मेरी बात मानो कोनी, और पाछै गई बात का के पछतावा हो सै, फिर वा बात हो जाएगी, वक्त लिकड़ जाएगा। एक बात और मैं तन्नै बताऊं माँ, म्हारा काम चलेगा, म्हारा कमाई, म्हारा नूहां की कमाई तै, ठीक सै? अर ये वा जमीन सै उनकी या इनकी, या जाणै किस तै देणी है, ठीक सै? मैं तो मेरा नाम करवाऊं कोनी। बेटा, ना तो मैं लोभ लालच में कहंदी, अक लोभ लालच करूं फिर। माँ इतनी चिंता क्यां तै कर रही है तू? बेटी, न्यू कहा करें, आदमी नै ना आजमा ले ना, इतना उसका भीतर का ना बेरा, काला सै धोला सै। माँ, ओड़ै एक सी थी ना, जब उस भाई गैल मैं खेलण कूदण लागी थी, ओड़ होगी। मन्नै तो बेरा ना वो किसे एक सै। बेटी, मेरा कहण का मतलब यो ही सै, जब वा इसी ये धरती उथलै सै, अर तेरी इतनी ये मेर करै सै, तो तू एक बार जमीन नाम करवा के देख ले, अर फिर वो जो आड़ै ट्रक भर भर ल्यावेंगे, तो तन्नै नू बेरा पाट जाएगा कि भाई मेरी मेर करै सै। अर जब वो तेरा आणा जाणा छोड़ दे, तो तू नू कह दिए, अक माँ ठीक कह ए माँ, चाहे आणा जाणा रखो, चाहे छोड़ दो, लेकिन वा जमीन मैं मेरा नाम करवाऊं कोनी। हाँ। म्हारी जमीन तै म्हारा काम चलेगा, ठीक सै? बेटी, तै के वा जमीन किते लेके जागी, अर ना म्हारी इसी निगाह, अक वा जमीन हम ही लेवांगे, हम बेच के किमे करांगे। मैं सिर्फ नू जाणू, वो तेरा सहारा सै, अर तेरा सहारा रही जागा। सहारा तो सही माँ, फिर मैं नू कहूँ थी, जब मैं जमीन का टुकड़ा वो ले आई, फिर मेरा पीहर छूट गया, फिर के करेगी? देखे बेटी, मन तो तेरा भी आएगा भाई देवस है, हैं? पीहर तो छुट्या छुटाया सै, आज ना तो तड़कै। न्यू कुकर माँ? जब मैं उड़े तै अपना हक ले आई, तो ए तो पीहर छूटेगा। बेटी, पीहर तो नहीं हक ल्याओगी ना, यो तो भी छूटणा सै। क्यों? पीहर होया करे, माँ बाबू के तो होया करे लाड, अर भाइयां का होया करे सै पीर। तो वो भाई ए तो है। बावली ना चाचा हो। मेरे बाबू ए तो बराबर है। हाँ, चाचा अर माँ के सारी उम्र बैठे रवांगे, हम तो तड़के गुड़ जावांगे। अर भाई के मन में बेईमान आ गया, तो पीर तेरा छुट्या ही छुट्या सै। ठीक सै माँ, मन्ने लाग लिया, तेरे कोनी समझ में आवा, मैं सब दिन संभालूं। जा संभाल दे, मन्ने तो न्यू लागे सै, इस बहू ने पूरी सह तू दे रह्या सै। थारे प्यार तै कहोड़ी भाषा समझ में कोनी आंदी के? ईब क्यों गया माँ? ईब क्यों छो मारी है तू? छो में ना हूँ तो के कुआं में पड़ूं? कोई बात मानने तैयार कोन्या। के रोला कर राख्या है, के पंचायत करे तू? रोला के, काम करो सो। हैं? नू कह, जो मधु का नाम जमीन सै ना, वो तेरा नाम करवा ले पहले। तो के गलत कहूँ सूं? या कोनी मानना भाई किसे की, या कि क्या है ना वो कर लियो। म्हारा काम म्हारी कमाई तै चालेगा। तो बहू ने क्या है, तो बुला हुई बे। क्यों? बहू तो बात ना कर सकती मैं। कर ले, या बहू आएगी। बात सुन ले, के तो आ जमीन मेरे छोरे के नाम करवा दे, अर ना तेरे बोरी बिस्तर बांध ले, अर वो घणे प्यारे सै उन्हें चली जा। ए माँ, तू किसी बात करणा री, बावली हो रही के तू? और सैनी सै या, गंडे ताके दे, दिमाग सही बनी। कितने बावली कोन्या ना, मगा बेफाड़ दी। मेरी वजह तै ना कलेश ना करो। और वो जमीन की बात सुनो तो करा दे मैं उनका नाम, क्योंकि मन्ने मेरा घर बसाना, मैं उजाड़ना कोनी तो। ठीक सै तो फिर अपना घर ना लद बद और मौज कर। बस, यही बात थी। बाबू सच्चा झगड़ा झूठा, समझ गया? फिर क्यों जगह माँ? के कोनी होगा, न्यू बुझना है। भाई, ओका अगर आंध आगे रो और अपने नैन खो, इसका समझ में कोनी आओ, या तो अपना ही करेगी। मेरी माँ का तो न्यू सै, आड़ा सौ का आवे ना तो जमीन खतरा हो सै। वो नुए आवे सै, मैं ठीक कहूँ सूं। हाँ, ठीक है, तू कहे, वो तो सारा कुणबा गलत सै। एक घर में तो ही सैनी सै। ए माँ, एक बात बता, इसका भाई तो सै कोनी, ना माँ बाबू का कता वाले आऊं है तो तेरा सुहान कोनी। उन तो या खो देगी। घणा ए बड़ा गाम सै, मेर करे तो कोई आगी समझ में, अर काके तो वहां आले कोई किसे के ना होंदे, सब ना गप्पे भावै सै। तने पाछो आंगली एक सार देखे, अच्छी बात कोनी। चल मान ले, उन्हें लोभ सै, तो कम तै कम आड़ा बार त्योहार खड़े तो रहे हैं। अरे, ये क्या खातर लेक्चर देण लाग रहे सो तम मन्ने? मन्ने समझाण लाग रहे सै, बहू मानगी ना, बात खत्म है। अरे बहू मानगी, न्यू मानगी। तन्ने उधर नासा में मन्ने सुन ले, धुआं दे दिया, जमानी है बेचारी। मैं किसे ने फांसी ना तोड़ दी, जोर सी मैं बात करूं सूं, कति लोह की लकीर सै वा। अरे लोह की लकीर ना छोड़ दे, कि मैं कौन तेरे इन बातां में। ये बड़का तो लट्टू खावा, इन तो का जानी रहेगी। तै बस बहू ने भड़कावा के? बहू ने मैं क्यों भड़काऊंगा? बहू ने तू भड़काण ला रही है। फिर तै भी बोल बाला रह सकै सै। अच्छा, मैं बोल बाला रह जाऊं, तू मुंह के चेपी ना लाई, तू न्यू टाडे जाइए। मेरी बात सुन ले, वा बहू मानगी ना, तन्ने बीच में बिना काम की चौधर करण की जरूरत ना सै इस काम मामला में, और तू न्यू काम कर, पोली में चल जा, उड़ाए दे देंगे रोटी। बेरा कोनी सैनी, ये पोली में कै रोटी ठ्याऊंगी, इन हाले तो मन्ने मुश्किल लागे है। भूखा मर लिए। ओ, आखिरी में भूखा तो मरना है सै, ऐसा काम कर ले दोनों टूक से ताल मिल जा। कौन सा टूक नाटनिया पाने? ओहो, इस बार मना रही है। सारे ने हंगा लगा रखा सै। मेरे वाली बात पर गौर कोनी करते, ठंडा दिमाग ते ना सोचते, अक ठीक का सै बुढ़ड़ी ना। ये मोटरसाइकिल का ना जम्मा ध्यान नहीं रखे, खच्चम है ना, चला लिया सर, लिया खड़्या कर दे सर। चाचा राम राम। वो मधु, ठीक सै बेटी? हाँ, ठीक सै। बैठ। हाँ, नू अचानक किस तरह? सब ठीक ठाक तो सै ना? सारे ठीक सै चाचा, तू बता। हम तो बेटी सारे ठीक ठाक सां। तू उठे बता, तेरे सासू सुसरे सब ठीक ठाक सै ना? हाँ चाचा, सारे मौज में हैं। हाँ बेटी, तू फोन कर दे यार, मैं अशोक ने भेज दूँ यार, वो लिया वार, तू दुखी होई बिना काम। के दुखी होई चाचा, आगी बस में बैठ के, धुर की बस आवे थी। अरे मैं तो जिद भी कही थी, माँ भाई दो चार दिन छोरी आ जाएगी, मिल बैठ जाएगी। जब तो वो मेरी सासू ने आँख बनवाई थी ना। अच्छा। जा तो कोनी आ पाई, फिर उसके परहेज भी तो पुगाने जरूरी थे। इब आँख बनवा ली के? हाँ, इब तो ठीक सै। भाई राम राम। हाँ, ठीक सै? ठीक सै भाई, तू बता। हाँ, मैं ठीक सूं। देख, दोपहर में चाल के आई है। हाँ, और देख, फोन भी कोनी करया, न्यू चाणचक आ गई बेचारी। बस, मौसा, मौसी? सारे ठीक सै भाई। अच्छा, बटेऊ घर ना है, सारे किते? घर आए था। हाँ, बस खेती खाती का ए काम संभाला सै। हाँ, सही, डटन खातर आई होगी तो? ना रे, डटन खातर कोनी आई, खड़ी खड़ी आई सूं। हाँ, आई सै, दो चार दिन रुकी है, तेरा ही घर सै बता कि दूसरा का थोड़ी सै। बेबे, खड़ी खड़ी आई सूं, झाड़ा लगवाना है के? तेरी भी मजाक करने की आदत कोन जाए। हाँ। भाभी राम राम। ये पानी पी ले। ठीक सै भाभी? हाँ, ठीक सै। सब ठीक सो? हाँ। क्यों, फोन फान भी ना करया आपने तो? बस नुए ना करया, मखा ले जा आऊं मैं, क्यों दुखी करे, भाई आवै, फिर मन्नै उल्टा लेके आवै। बेरा कोनी, तेरा मुंह तो ऐसा हो रहा है, जैसे बीमार हो रही है तू। हाँ, जमा उदास हो रही है, के बात मधु? ए चाचा, इब थमने पूछ ली तो गोल गोल बातां के। तू पहले पाणी पी। पाणी पी ले। अब बता दिए बात ना। बेरा ना छोरे की चिंता लाग रही सै। बाबू। बीमार होगी के? एक एक बात ना एक एक घंटे में बतावेगी डट डट की। कोई बात नहीं। चाचा। हाँ, इसे गर्मी में परेशान। हाँ बेटा। बात या है। हाँ बेटा, बता। बना ले। मेरे समझ में ना आ रही, किस तरह बताऊं थारे ती। समझ में कोनी आ रही, के कहे बेटी? जो बात सै ना, वा खुल के बता। बेबे, कोई अच्छी ना वो बात सै, तो हमने ही बताओगी और किसने बताओगी? बता के बात सै। भाई, मैं थमने बता भी दूंगी ना, तो फिर थमने मैं दुश्मन लागूंगी। मेरी लाडो, दुश्मन लागण वाली कौन सी बात सै? देख, जिसी किसी बात सै ना, तू बता। भाई, बात या सै, जो मेरे बाबू वाली जमीन सै, वा उनका नाम करवाणी है। हैं? बेटी, यो तो तेरी जमीन सै और तू ही मालिक सै उसकी, किसे का नाम करा बता, हमने के एतराज सै इसमें? देख, छोटी सी बात खातर देख कितनी उदास हो रही सै, है मेरी लाडो। तन्ने नू किस तरह सोची या बात? देख लाडो, वा तेरी जमीन है, उसमें बोया करदे, चारा होया करदा तो गौशाला में दे दिया करदे, नाज बच्या करदा, उसमें खर्चा आ जांदा। बेबे, तू न्यू ना सोचे, वा जमीन मैं लूंगा, वा तो तेरी रहनी है, चाहे तू तेरा नाम करा ले, अर चाहे भाई और किसी का नाम करा दे। जमीन पै हक तो तेरा ही बणै है रे। मेरी लाडो, मेरा किस तरह बणै सै? हाय बेटा, तेरा भी तो हक सै। अब एक बात कहूँगा बेटा, जमीन नाम करा दे बेटे को, कोई दिक्कत कोनी हमने। देख, तड़के बेचे बेचे ने तो हमने बता दिए, पहल सै म्हारी, हम ल्यांगे। ठीक सै चाचा। हाँ, इस बात का ध्यान रखिए बेटा। देख बेबे, जमीन तेरी सै, तू ही बोया बाई करेगी, और जब किसी ने ठेका देना हो ना, तो भी देख ठेका हमने दी बेबे। ठीक सै भाई। हाँ। थमने कोई एतराज तो कोनी ना चाचा? अरे, हमने के एतराज होता बेटी, तेरी चीज तू बरत, हमने के एतराज सै बता इसमें? बेबे, देख, कदे न्यू सोचे अक मन्ने जमीन ले ली, अक आणा जाणा छूट जाएगा। ना, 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 पहले भी मेरी बाण थी, और आज भी मेरी बाण सै, और आगे भी तो मेरी बाण ही रहेगी। यो तो मन्ने बेरा ही था, या एक दिन अपना रंग जरूर दिखावेगी, और वो आज दिखा दिया। और इब भी देख, कतरा इसकी लाला लोरी करण लाग रही सै। बेटा, मैं समझ गया, मधु क्यों डर रही सै। या नू सोचे सै, जमीन नाम करा लूंगी ना, तो फिर छूट जाएगा। ना, इसी कोई बात नहीं। हाँ। पीहर भी तेरा है, जमीन भी तेरी है, अर आणा जाणा भी तेरे तन, न्यू थोड़ी छोड़ूंगा। एक बार आइयो भीतर। दे दे। सब्जी की पूछ दियोगी। हाँ, मधु आई सै, किमे बनवांदी होगी, बनवा ले। मेरी लाडो, उदास ना रह। हाँ, के खो गया? खुआ के था, देख लिया, दिखा दिया इसने अपना रंग। के रंग दिखा दिया? ना, थम तो नू इसका गैल गैल हो रहे थे, हाय मेरी बाण, हाय मेरी बाण, और इब आगी ना अपनी जमीन लेण खातर। नू बताओ, एका सब किमी कर दिया है, तीसरे दिन इसका जाकर बैठे रहो, और आज भी इसने जमीन की जरूरत पड़ गई के? ले, अगली की है जमीन, और जब ना हो तो कित तै ले ले, अगली की है जिद्दे तो मांग ली। है तो सब किमी कोनी करो हो, जमीन तो आप धोरै आणी चाहिए ने। अच्छा, या जमीन दिए पाछे के टाल कर देंगे, आणा जाणा तो फिर भी करूंगा। जै या बारा जमीन लेगी ने, फिर मैं नहीं बड़न दूंगी, फिर के रह जाएगा एड़े? इस जबान का लगाम लगा ले, छोरी के सोचेगी? के सोचेगी? सही कहन लाग रही हूँ, वो अपना आप तो कोन सोचती ये चीज। अरे अपना आप तो सोचे है वा। वो तो दिखने लाग रहा है, अपना आप तो सोचे है। आगन मरया समूह है, किस तरह बोलण लाग रही हो, इसते तो बेचारी कोई है ही कोनी। दिमाग खराब मत ना करे ने। दिमाग खराब भी मैं ही करूँ सूं के? और के दो? और के तो? तो नाश करवा के मानेगी। हम तो मीठे मीठे बोलण लाग रहे सां, और तू टाडण लाग रही है। तेरे भला के बारे में क्या सोचण लाग रही सूं मैं? मेरे भला के बारे में सोचे है ना, मेरा 8 किल्ले सै ना, जब औलाद होवेगी तो 8 किल्ले औलाद के रहने सै, इस साले के करांगे? मन्ने नंबरदार कोनी बनना। ना, नू बताओ, सब किमी करते करते जब भी आपां ने अपना नहीं समझे, तो फिर आपां क्यों इसके बोझ मरण लाग रहे हां? एक बात सोच के देखो, जब मेरी सागी ननद होए, वा के अपनी जमीन लेके जावे, पर या पराई है ना, तो इसने अपना रंग दिखा दिया। मैंने कुछ बस पराई ना कहना। मैं तो पराई ए कहूँ। या तो मेरी सगी बाण सै, और चुप हो जा, या छोरी रहो ने, इतना तो सांस ना काढ दी। मन्ने एक ऐस कहे, उसने कुछ कोनी कहूंगा। फिर अनके करके छोड़ेगी। हाँ बेटी मधु, कोई फर्क ना मानी, पहली थे ना उसे ही शाम तो। ठीक सै काका, चालूं तो मैं, इसे काम खातर आई थी। ए, दो चार दिन रुक, आई सै, पर आई कोनी जान पहली चालूं। ना, ना काका, माँ की आसंग कोनी रहती है, उसका ध्यान रखना बहुत जरूरी सै। पाछे तो कौन काम करेगा, कौन संभालेगा उसने? अच्छा यार, रोटी खा ले, रोटी बनाएंगे? रोटी बनवाई सै नहीं? ना भाई, तू मन्ने एक बार कह दी। ले काका, भाई। फेर खा ले रोटी राटी भाई, एक बार छोड़, हमने इसे तो काम जिद्दी करे सै भाई। हाँ। ठीक सै। ठीक सै भाई, ना मानना तो बेटी, हैं? ठीक सै ना, चिंता ना करिए। ठीक सै। कदे चिंता करे। ना बाबू, बैठा आऊं बस में। हाँ, ठीक सै भाई, छोड़ आ। देख बेचारी, मुझे चिंता करण लाग रही है। के सोचण लाग रही है मधु? सामण आ लिया, कोनी आवै तेरा भाई तेरी कोथली लेके। अर अपणे पायां पै कुल्हाड़ी तो तन्नै अपणे हाथां ही मार राखी सै। जब आ जमीन अपणे नाम नहीं करवांदी तो सारे रिश्ते न्यू के न्यू रहवैं। अर इब देख, कुकर बाट देखण लाग रही मुंह पाड़े, अक आवैगा भाई आवैगा, पर कोनी आवै। अपणे हाथां मन्नै सारे रिश्ते खत्म कर दिए। कपड़े तो धो गए। बेरा कोनी क्यां का लागी रहा। वो मेरा आधार कार्ड कित सै? आधार कार्ड? हाँ। कड़े जाण की तैयारी हो रही है? अरे, भिवानी जाण की तैयारी है, पर खात ना मिली, तो अच्छा। भिवानी तो ल्याणी पड़ेगी। किमे याद भी सै कोनी? याद है, खात ल्याणी है। अच्छा, और किमे? और बता, तेरा के सामान लेणा है, ले आऊंगा। मेरा कुछ कोनी लेके आणा, सामण जाण हो रहा है, छोरी की कोथली भी देख आणी सै। ले भाई, मेरे तो जमा ए दिमाग तै उतर गई। कै दिन और रह गए सामण के? एक हफ्ता रह गया बस। एक हफ्ता रह गया। अर मैं तो सामण लागते ही पुचा दिया करूँ कोथली तो। तो न्यू कर, तू भिवानी तो जाएगा। अच्छा। अरे तेरे संदूक में तै दो सूट छोरी के बांध दे, अर एक उसकी सासू का बांध दे, सामान मैं उठै ले लूंगा। संदूक में कोनी ढंग के सूट, और छोरी नै संदूक आले सूट देवांगे के? सूट तो तेरे संदूक में दे दिया करदे, आज सामड़ गे के? सामड़ण की बात कोनी, पहला बात थी और ये बात सै और छोरी तै ना बाजार में तै सूट खरीद के दे के आणे हैं इबके। तो फिर मन्नै सूट साटां को बेरा लागै ना, यो किसा चीरड़ा सै, किसा ना सै। तो फिर? एक काम कर, तू भी चल ना साथे, आज लग मेरे साथे ना गई है। लेके गया है कदे? बस तो छोटी छोटी बातां पै ना ये री री ना करया कर। ठीक सै, चाल पड़ूंगी। तू तो सवेरे मेरे तै पहले नहा ली थी, और सूट भी तन्नै तो जाण आला पहर राख्या है। तो मेरे तो सारे सूट इसे हैं, भुंडा सूट कोई है भी? ना, भुंडा क्यों पहरे, खांदा पींदा घर सै। और सुन, छोड़ दे फिर इस काम नै, भिवानी भी टेम लागेगा और फिर उड़ै छोरी का भी टेम लागेगा। छोरी का टेम लागेगा? और के तो? कोथली तो आप ही दे के आओगे। मैं एकला कोन जाऊं जी, मन्नै न्यू कह दी, मन्नै कपड़ा का ना बेरा, उठै तै करके ना अपणा पसंद का, फिर दोनों कट्ठे चाल पड़ांगे, या भी बड़ाई ए सै। चलो ठीक सै, दोनों कट्ठे दे आवांगे। इब तो उसकी सासू नै भी तो बेरा पाटै, इसके भाई भाभी किसे सैं। आ जा फिर ना, बाबू आणे तै पहले फिर आणा भी सै सांझी करने। चलो तो। आ जा। मधु, देख लिया बेटी, कहूँ थी ना, बावली कोई किस्से का कोनी, सारी मतलब की दुनिया सै। ये देख ले, या जमीन नाम होंदी एक साथ, बदल गए ना उनके तेवर। हाँ, तो माँ मन्नै भी तो जमीन ली है, तेवर तो आपे बदलने थे। फिर तन्नै के उनकी ली सै बेटी, जमीन तो तेरी ही थी। और रही बात, देख ले। छोरी की किसी जमीन हो है, भाई की होया करे, अर भाई का हक मार लिया मन्नै तो। ए बेटी, किसी माड़ी बात करण लाग रही सै, तन्नै किसे का कोई हक ना मारया, तन्नै तेरा अपणा खुद का लिया सै। माँ, पीहर की जमीन पर छोरियां का कोई हक ना होया करे, भाइयां का होया करे, चाहे फिर वह चाचा ताऊ के हों। बावली, तेरी माँ जामै ना, वो तेरा सागी भाई और उसका लहू बळै रै। माँ। फिर हम जमीन नै कोनी मांगां रै, और चाचे ताऊ आले तो कोई किसे का ना होंदे। आगी कोथली। माँ, भाई तो भाई होया करे, किसा चाचा का अर किसा माँ जाया। बेबे, आपके सो आपके और पराए लोग, आपके तो आपके हों सैं, आपके का लहू बळै ना, इसा चाचे ताऊ आले का ना बळै। ठीक सै माँ, तन्नै जमीन का टुकड़ा चाहिए था, मिल गया ना तन्नै? टुकड़ा तो मिल गया, ये तेरे भी जच गई होगी ना, अक मैं साची कहूँ थी। मेरे तो सारी किमे जच रही है। इसे भले होंदे ना, ये बामर चाल की हैं, अक ले भाई जमीन करवा ली तो भी दे द्यां। अरे देख ले उनका उससे में जोर पड़ गया, 500-400 का किमे दे द्यां तो ना, बस इब उनका या खुंदक बैठ गई, ले ले जमीन क्यों नाम कराई। होई थी जब ती तू न्यू कहा करती, होगी नाम तो तू उस भड़कण लाग रही है, दोनों हाथां में लाडू क्यां तै राखणा चाहो है? ए मैं वा बात बताऊं सूं, अक देख ले सच्ची बात होगी ना, किते ना आए वा तेरे सेब संतरे लेके, पर भाज भाज आया करते, वो तीसरे दिन खड़्या रहा करता, बिना बार त्योहार भी और बार त्योहार भी। माँ, मेरे दरवाजे तो मन्नै खुद ही बंद कर लिए, और मैं बाट ना देखती कोई आवैगा मेरे। बाट तो घणी देख ले, पर कोई आवै कोनी ना, और बाट भी ना देखिए। ठीक सै, कर ले काम। बाट भी ना देखदी बावली, कह्या करै ना, बोल्या, अपणी तो दिख्या करै सै, अर दूसरे की ना दिख्या करै। सागी भाण हो, सागी भाई हो, तो उसनै नू दिखै और भी टोकै। चाचे ताऊआं क्यां नै कौन टोकै सै? अर क्यों ना कोथली दे के आ रै, दे तो देना ना सरी। अर सागी भाई ना आवै ना, तो सारे टोकण लाग ज्या। अरे थारा एक भाण सै, कम तै कम त्योहार नै तो पूछ लिया करो। हुक्का ए हुक्का गुड़गुड़ाण का काम रह गया। तो और के लामणी करूं मैं? लामणी क्या ना करे? और? जाया पर, उनका बुलाण लाग रही थी। दोफारी में कौन जा, जा मेरे पर। राम राम मौसी। राम राम अशोक। राम राम मौसी। राम राम बेटा, राम राम। मधु, देख ले बे। हाँ रे भाई। हाँ मौसी। हाँ। तू आ गया? आ गया क्या तो कोनी, तो आ गया। फिर के हो गया तो? हो गया क्या तो कोनी? तो थी ये मने। अम्बे तन्ने बाट थी, तू तो ताने मारे थी। ताने क्यां मारे थी मौसा? या तो या ए बतावेगी ताने क्यों मारे थी, मधु? मधु, ठीक सै बेबे? हाँ। आ गया तू? हाँ, आ गया। ठीक है। ठीक सै भाभी। आज तो देख ले। हो गई थी रे। ये तो मेरी देहली पे पां ए ना धरे कदे। तेरा दिमाग खराब हो रहा है। आज तो तेरी भाभी ने साथी ले आया हूँ। बहुत बढ़िया करया भाई। ये बोलती कोनी, चुप क्यों है? तने के सोचा था? तेरे आली तो सोचड़ी पूरी कोनी होई ना। के बोलना लाग रहा सै? देश न देश कोथली दे सै। देश न देश कोथली दे है। के नया काम सै? बात ना कहो तू। तन्ने नू कही थी, तेरी जमीन नाम होए पीछे कोई भी कोन तेरी जात पूछे। इब भाई आ गया तो उस पर तू नू कह देश कोथली दे है। पांचों आंगली एक सार कोनी होंदी, तन्ने तो सारी एक सार मान ली थी। जमीन लिया ही नया बहू, और फिर भी बारणा का आगे खड़े हो गया अगला। मौसा, कर राखी पांचों आंगली तो बराबर है। मौसी, जमीन के सारे कोथली ना आया करे, कोथली रिश्ते नाता ही होया करे है। बेटा अशोक, मेरे तो मन में वाहे बात थी, सागी भाण भी जमीन नाम करवा लिया करें भाई पर, तो वो गाम के रूख भी ना देखण दिया करें। बात सूचक तो किसकी, पर जचे ना थी। आगे तो इसी माड़ी बात नहीं करेगी, इब तो समझ में आ गई होगी तेरे। ना, इब क्या ना करूंगी, बस वो भरम मिट गया, बेरा पट गया। हक भाई। राम राम जी। राम राम। राम राम जी। बैठे रह, बैठे रह, बैठे रह। राम। मौसी, जमीन सब के कोनी हो। ये छोरी की थी जमीन, हम कित ले जावें इसने? 8 किल्ले इसके, 8 किल्ले मेरे, और बेबे की थी तो दे दी हमने। ठीक सै बेटा, जमीन चाहे थारी उल्टी ले लो, बस ये मेरे मन का न्यू भरम मिट गया कि भाई जिसी चीज ना होती। देख मौसी। बस ओके, मैं बताऊं तन्ने सारी बात। देखो जी, बात सुनो, देख, बेइज्जती ना करो ने, देड़ी चीज दान में ने कदे उल्टी ना लिया करे सै, और हमने तुम्हारी छोरी ताईं दी है। ये हो बात, और ये बात सोचनी चाहिए, कदे भी घर में तकरार कोनी हो। और मौसा, एक बात और सुन, तड़के म्हारा बटेऊ सै, तड़के उठ जाके हल जोड़ेगा, चा पाणी बंद हो जाएगा रिश्तेदारी में। अक यो तो तीसरे दिन का खड़ा हो गया, यो बटेऊ के न भाईचारा कर लिया। ठीक है। अशोक, ना तो मन्ने वा जमीन चाहिए, अर ना मन्ने कोई हक चाहिए। ये मेरी माँ के मन में जो फर्क आ रहा था, बस वो दिखाना था, देख लिया। बस भाई, वो तेरा हिस्सा सै, तू ही ले उसका भाई, मन्ने कोनी चाहिए देख। किसी बात कर रही है मेरे भाई भाभी बने रहो। किसी बोली बात करन लाग रही है, जमीन तेरी थी और तेरे नाम हमने करा दी। बेटा, इस बात ने मैं मानू हूँ, जमीन इसकी थी। फिर यो तो है ना, तेरी मौसी के भरम भरोटा था, इसके दिमाग में न्यू थी, अगर जमीन ले लेंगे ना, तो कोथली छुच्छक बात कोनी होंगे। अरे, इब इसका भी समझ में आएगी। बेटा, जमीन थारी थी और तमे राखो जमीन ने। म्हारा काम म्हारे तो चलो। सबका काम सब तो चाले है। और मौसी, जो बात छुच्छक कोथली, ये क्या खातर करे है? आपकी इज्जत खातर करे हैं, हैं? और दूसरी बात, यो एक बाहण भाई का प्यार हो सै। बेटा, तेरे तै समझदार मन्ने तो कोई बालक ना लागदा। देख, मेरे तो ओड़ बड़ी बुद्धि का पत्थर पड़ गए। अर तू देख, के समझदार सै। बेटा, जमीन तू बोगा ना, वा हम ही बोवां सां, न्यू समझ ले। हाँ, मौसी, बोणी तो हमने ए सै, चाहे बात हम ठेकन दियो, बाकी देख, न्यू छोरी का हम ल्यां कोनी। चाहे म्हारी ओड़ तै 5 रुपये ले लियो, तो न्यू हो जाएगी, आगे ठेका आ रही है जमीन। ये बात देख्या, ये समझदारी का काम हो। बहुत बढ़िया बेटा। वो थारा भाण भाइयां का सै, तू उसने 5 देवे, अर तू उसने 100 रुपये देवे। मधु, बेटा तेरी भाभी आ रही है, किमे चाह पानी बनाओ, रोटी टुका खुआओ जाओ। अर बाहण का भाई आ जा ने, न्यू हो जा है, अक मेरे सब किमे आ गया। मनदीप, तू क्या सोचा बेटा? हैं? बस हमारे दोनों सदाई रिश्ते खत्म ही हो गए। ना बेटा, ये दिल के रिश्ते हो हैं, ये कच्चा धागा तै बंधे रिश्ते हो हैं, ये रिश्ते न्यू कोन टूट्या करे। अगर थोड़ी ही तकरार हो, रिश्ते टूट गए। और दूसरी बात, जो तेरी माँ ने करी है ना, इधर के बेबुद्धि के माणस तो हर घर में हो हैं। फिर न्यू थोड़ा है, अक उनकी मान के ना ये रिश्ते खराब हो जाएंगे। अर इधर के बालक समझदार, मैं तो न्यू कहूँ हर घर में होने चाहिए, ताकि रिश्ते बंधे रह जाए। बेटा, मैं तो न्यू कहूंगा, तू उम्र में छोटा है, फिर भी तेरा आगे हाथ जोड़ूंगा। क्यों? तने यो रिश्ता टूटन तै बचा लिया। एक बाहण भाई का पवित्र रिश्ता था यो। माँ, और भी कोई शक रह तो भी पूरा कर लियो। ना बेटा। अर मौसी, के बेरा तेरी बात साची भी हो जाए, म्हारे तो इसने तेरी बहुड़िया ने बताई, अक सामण के तो 5-4 दिन रह रहे सैं, छोरी का कद जागा? बस मेरा एक यो तो बेईमाना दौड़ गया। तू आ जाया करता 10-15 दिन पहले, हाँ, अर इब कल का तू भी लेट आया। तो बस मेरे न्यू होगी, दे ग्या कोथळी। एक बात और स्याणी, जै इस छोरे नै को काम हो ज्या अर जै को आंट लाग ज्या, तो मन में न्यू रह जाए, अक कोथळी कोनी आई। मेरी माँ तो मन कोनी। इतनी छोटी सोच कदे भी नहीं होनी चाहिए। भाई, मैं तो मेरे मन की बताऊं, मेरे तो सच्ची ए बेईमान आ गया था। जब तू ना आवै राजा जोर, तो मैं तो भाई मधु नै रोळे भी कर दूं। ये भी इस बेईमान नै तो दिमाग में तै काढ दे। अर ये बालक आ रहे हैं, इनके खातर किमे खाण पीण का बणा दे बढ़िया, हाँ, त्योहार सै। अच्छा बनाऊंगी, पर गरम गरम घेवर खाऊंगी। हाँ, घेवर खा लियो मौसी, जावांगे हम, लेट हो जावांगे। भिवानी खाद लेण खातर आऊं था मैं तो, खाद ले ना बेटा, रोटी टुक्का खा के जागा। अरे एक बात और, तू घेवर खाण की बात कर रहा है, घेवर आले काम तो कोनी करे तन्ने? ना मौसा। म्हारी पूरी टीम की तरफ तै आप सबने प्यार भरी मीठी मीठी राम राम। बाहण भाई में फर्क नहीं, मर्याद एक सी हो सै, दोनों जगह घर की पूंजी बर्बाद एक सी हो सै। कहने का मतलब ये हो कि बाहण भाई का प्यार बहुत ही गहरा रिश्ता हो है और इसके बारे में आगे ताई समझावैगी। देखो भाई, बाहण भाई या भाई भाई जो एक ओदर में लोट लिए हैं ना, उन तै बढ़िया पवित्र रिश्ता तो होंदा ही कोन्या। और रही बात भाई, के तेर मेर, यो मेरा, यो तेरा, छोटी छोटी बातां पर बाहण भाई आपस में बिगाड़ लिए, माँ ने इसने घणा दे दिया, इसने वो दे दिया। ना भाई, अगर थोड़ा बहुत आपस में छोटा मोटा सहारा बाहण भाई ने दिया जा, तो भाई दो, अपना बाहण भाई ने दुखी ना होण दो, उसकी सपोर्ट करो। कई बार ऐसा हो जा सै, एक भाई का बढ़िया काम धंधा हो जा, दूसरा का थोड़ा नरम हो तो उसके मजे लेने, उसने दुखी करना, ये गलत बात सै भाई। या बात याद राख ल्यो, एक ओदर में लोट रहे सो। कहने का मतलब यो सै भाई, कोई भी रिश्ता हो उसमें लोभ नहीं होना चाहिए, अगर लोभ सै तो रिश्ता खत्म हो जाएगा। सही बात है। कहने का मतलब यो भी है भाई, अगर जो रिश्ता निभाओ निस्वार्थ, अगर स्वार्थ से कोई रिश्ता बनाओगे ना, तो वो रिश्ता टूटे ही टूटे, वो और लोभ भी करो तो अपना परिवार ने इकट्ठा करने का करो, मिलके चालण का लोभ करो, वो सबसे बड़ी कमाई है। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।